السلام عليڪم ناظرين سنڌ ٽي وي نيوز جي پروگرام ڪراچي ڊائري ۾ آئون آهيان اوهان جو ميزبان بشير سنجراڻي. ناظرين اڄ پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسون عدم اعتماد جي بي اعتمادي جي جيڪا رٿ آهي بي اعتمادي جي رٿ مخالف ڌر طرفان جمع ٿي چڪي آهي جنهن کان پوء سياسي سرگرميون تيز ٿي ويون آهن. عمران خان مختلف خطابن ۾ مختلف تقريرن ۾ مختلف جيڪي الفاظ آهن اهي استعمال ڪري ٿو جنهن تي مخالف ڌر جيڪي آهي اها انهن کان ڪاوڙيل آهي. 3.5 سال جيڪا آهي وفاقي حڪومت رهي آهي عمران خان جي ساڍن ٽن سالن ۾ جيڪا مهنگائي ٿي آهي اها عوام کي خبر آهي عوام کي ئي ڄاڻ آهي ته ان جو عوام ڪيترو ڀوڳي پيو جڏهن ته هن وقت جيڪا عدم اعتماد جيڪا رٿ آهي بي اعتمادي جي جيڪا هن وقت جيڪا بي اعتمادي جي رٿ آندي وئي آهي اها ڪيتري حد تائين ڪامياب ٿيندي هن وقت مهنگائي ڪيتري آهي عوام مهنگائي کان ڪيترو پريشان آهي ان حوالي سان اڄ پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسون ڪراچي جي شهرين سان ته انهن جو ڇا چوڻ آهي بي اعتمادي جي رٿ تي انهن جو ڇا چوڻ آهي عمران خان جيڪڏهن پنهنجو مدو پورو نٿو ڪري، جيڪڏهن اها رٿ ڪامياب ٿئي ٿي پئي ته ڇا ان کان پوء متبادل ڪير وزيراعظم ٿيندو؟ متبادل هڪ پيپلز پارٽي آهي ٻيو نون ليگ آهي، ٻنهي مان آخر ڪير جو ڪاسو ايندو؟ ان حوالي سان اچو ته پاڻ شهرين سان ڳالهه ٻولهه ڪيون ٿا. عمران خان جيڪي 3.5 سال جيڪي حڪومت ۾ گذاريا آهن ۽ 3.5 سال جيڪي حڪومت هنن کي جيڪو اعتماد ڪيو آهي جيڪو اعتماد ڪري ۽ هنن کي ووٽ ڏنو هئي جيڪي 3.5 سال هن جيڪو تباهي آندي آهي سنڌ جي اندر انهي جي اسان مذمت ڪيون ٿا ۽ اسان سڀ کان پهريان ته نواز شريف تمام بهترين اور بهترين سياستدان هيو ۽ نواز شريف کي اچڻ گهرجي ۽ بلاول ڀٽو صاحب کي هاڻي موقعو ڏيڻ گهرجي ۽ جيڪي هن ريلي ڪڍي آهي جيڪي ماڻهو هن سان گڏ آهن ۽ عوام جو ڀلو ٿيڻ گهرجي ۽ جيڪو مهانگائي جيڪو بدحالي جيڪي ماڻهن جي جيڪي هر شيء مهانگي آهي پيٽرول ڊيزل خوردونوش جيڪو به مهانگو آهي انهي جي اسان مذمت ڪيون ٿا ۽ عمران خان کي بهتر اهو آهي ته پنهنجي گهر وڃڻ گهرجي ۽ اگر استعيفا ڏيندو ته عزت سان وڃي سگهي ٿو اگر نه ڏيندو ته پوء بيستو ٿي لهندو انهي مرضي آهي باقي منهنجو ارادو اهو آهي اسان عوام جو ارادو اهو آهي ته بهتر اهو آهي ته گهر هليو وڃي جي. عدم اعتماد جي رٿ جيڪا آهي اها اچي چڪي آهي ڇا ٿا سمجهو ته عمران خان ان ۾ ڪامياب ويندو يا ان ۾ ناڪام ٿيندو، حڪومت کي هاڻي گهر وڃڻ کپي يا مدو پورو ٿيڻ کپي؟ وڏي مهرباني. جيئن ته صورتحال واضح آهي ته عمران خان جي حڪومت جا جيڪي ميمبر آهن منحرف ميمبر جيڪي هن مهل سنڌ هائوس ۾ موجود هيا انهن تي هڪڙو ته اهو ظاهر ٿي چڪو آهي ته حڪومت پنهنجي جيڪو آهي سو اصلي حقيقت وڃائي چڪي آهي ته انهي لاء اهو بهتر قدم رهندو عمران خان حڪومت لاء ته هو پنهنجو متبادل آڻي ۽ تحريڪ انصاف کي فل موقعو ڏنو وڃي 5 سال حڪومت ڪرڻ جو جيئن پوين حڪومتن کي ڏنو ويو آهي. جيڪڏهن هي وڃن ٿا پيا ته متبادل ظاهر آ پيپلز پارٽي نون ليگ هوندي نه، ڇا ٿا سمجهو ماضي ۾ ته انهن جي خلاف به احتجاج ٿيا آهن انهن کي اچڻ گهرجي. سائين جيئن پويون حڪومتون نون ليگ ۽ پيپلز پارٽي جون آهن معذرت سان انهي مان به عوام کي ڪا خاصو رليف نه ملي سگهيو آهي. هن وقت اوور آل پوري دنيا ۾ جيڪي صورتحال هئي اها ته هڪڙي ليوريج جيڪا عمران خان کي بلڪل ملڻ کپي باقي رهي ڳالهه ته تحريڪ انصاف مان ئي هڪ ماڻهو اڳتي آندو وڃي ۽ اگر عمران خان سان انهن کي ايتريون اختلاف آهن ته ان جي جاء تي هو پنهنجي تحريڪ انصاف جو نئون ۽ سٺو ميمبر ۽ سٺي ٽيم آڻي ڪري ان حڪومت جي عرصي کي ان پيريڊ کي پورو ڪيو وڃي. چي 5 سال مڪمل کرني پھر اس ڪي بعد ديکي گي چي کيا هو رها کيا نهي هو رها ابي هم ڪون لي ڪي آئي زرداري صاحب کو لي آئي نواز شريف کو لي آئي يي پھر نڪالي کيو. اب يي کيون نکالا ابي عمران خان کو تو چھوڙ لي هم اس ڪي خود خلاف هي اس ڪي جو ڪارنامي جا رهي وو اچھي جا رهي هي جو حالات جا رهي وو اچھا جا رهي جو بي سسٽم هي اس ني اچھا بنايا. لوگ کهتي هين ڪي مهنگائي بهت ڪي. مهنگائي تو هر جگه مين هي آپ جدھر بي چلي جاؤ مهنگائي هي مليشيا مين چلي جاؤ مهنگائي هي سعودي عرب مين چلي جاؤ مهنگائي هي دبي مين چلي جاؤ مهنگائي هي هماري ملڪ مين تو ڪچھ مهنگائي بي نهي هي. ڪچھ مهنگائي بھي نھي ھي ابھي اس ڪو چلني دي ابھي. خدا نه خواسته چلي جاتي هين تو پيپلز پارٽي اور نون ليگ هي آئي گي تو آپ دونو کو. تو پھر هم لوگ پھر ذليل هو جائي گا هر چيز وهي پرانا والا سسٽم شروع هو جائي گا پتراو شروع هو جائي گا لڙنا شروع هو جائي گا مارڪيٽ بند هوئي گا ڪاروبار تو ايسي بھي نھي هي پهلي بعد مين بھي ڪيسي هوئي گا. عمران خان کو رهنا چاهيي ديکو بلاول کهتي هي نا ڪي مهنگائي مهنگائي مين بهت بچا ٿا ايڪ روپئي ڪي 10 روٽي ملتا ٿا 10 پيسي روٽي ٿا اس وقت بي گانا گاتا ٿا بولتي ڪچھ مهنگائي ني لوٽا ڪچھ لي گئي ڪالي چور ميري پيدائش سي پهلي گانا هي بيچاري ڪو ايسي بدنام ڪرتي هي عمران خان گريڊ هي مين ڪهتا هون عمران خان ڪو رهنا چاهيي باقي پيپلز پارٽي اور يي مسلم ليگ والو ڪيا ڪيا هي. اچھا يي عدم اعتماد جو لا رهي هين اپوزيشن والي مولانا صاحب پيپلز پارٽي نون ليگ ڪامياب هوگي؟ مين ڪهتا هون صرف صرف اور صرف عمران خان گريڊ باقي سب چور هي. सब अपने घर को पूरा करते हैं। मैं तो यही कहता हूँ कि मेरे ये 60 साल उम्र में ऐसा वज़ीर आज़म नहीं आया जो अभी इमरान खान है। महंगाई बहुत बढ़ गई है। हमने इमरान खान को वोट दे के पछता रहे हैं। हमने तब्दीली लेके तब्दीली हासिल नहीं की और बहुत पीछे चले गए। इस वजह से वो जो चोर थे, हमारे लिए बेहतर है और बेस्ट है, समझे ना? मैं यही बोलना चाहता हूँ। अच्छा, अगर ये अदम एतमाद कामयाब हो इसमें जाती है, कोई नहीं भी हो, रहते, इमरान खान को छोड़ के पीपल्स पार्टी हो, नवाज ग्रुप हो, मौलाना फजलुर रहमान हो, ये हमारे लिए चोर है ना, बेहतर है। क्या वजह क्या है? वजह ये तो कारोबार था, किसी को पता नहीं है, कारोबार नहीं था, सुकून से थे। वैसे ही सिंध हुकूमत जब आती है तो बड़े फसाद होते हैं। क्यों? तो ये बर्दाश्त किसी को पीपल्स पार्टी नहीं हो सकती है। जानबूझ के भी किया जाता है, जानबूझ के भी किया जाता है। बहरहाल पीपल्स पार्टी, चाहे मौलाना फजलुर रहमान हो, चाहे नवाज ग्रुप है, ये चोर है, हमारे लिए बेहतर है। रोटी तो मिलती थी, खाने को तो मिलता था। ये तो बेरोजगारी हो गई है इतना बहुत हद से ज़्यादा। अब खुद बताओ तुम। इमरान खान जेके अगरि सियासी लीडर वारी उन वटि हिकिड़ी सोच या हुजे हा फ़हम, त अहिड़ा हवाला त पैदा न करे हा, जंहिंजे करे हिन वक़्तु अवाम बिल्कुलु परेशान आहे। अवाम खे पंहिंजे वक़्तु गुज़ारण लाइ ॿ वक़्त जी रोटी खपे। उन जे लाइ उन्हनि खे रिलीफ ॾियण बजाए जेके बि ही सब्सिडियूं या वठे थो पियो, हू कम से कम नवाज़ शरीफ़ या बेनज़ीर वारा उहो आम माण्हूअ ताईं पहुचाईंदा हुया। ही उहे सब्सिडियूं, उहे जेके मरायतूं आहिनि, पंहिंजनि चोरनि जे हवाले करे छॾियूं आहिनि, जंहिंजे करे अॼु ही महांगाई ऐं अॼु जेको अवाम पिसजे थो पियो, उहा वजह आहे। ॿियो इहो त लीडर जो इहो कमु कोन्हे त सिंध हाउस ते हमला कराइण, या जेकर जेको बि फ़ैसिलो थियणो आहे, उहो असेंबली में थियणो आहे। उहो पंहिंजो पार्लियामेंट आहे, अची वोट ॾींदो। उन सां एतिरी रोक करणु कहिड़ो जवाज़ आहे? त हाणे अदम एतमाद इस्लामाबाद में ईंदो, नवाज़ इन जे इमरान खान जे ख़िलाफ़, कामयाबु थियणु खपे या न थियणु खपे? मुंहिंजे ख़्याल में इमरान ख़ान जेको आयो आहे न, हिन जो पेर भारी आहे अवाम खे। फुटपाथ हाणे केतिरा पागल थी विया आहिनि, रोज़ ॾिसी अखियुनि मां ॻोढ़ा निकिरी ईंदा आहिनि। बेरोज़गारी वधी वई आहे, महांगाई किथे वञी पुॻी आहे, त इहो ई ॾिसो न तव्हां। पर अचे सुठो माण्हू अचे, जेको अवाम ग़रीब जे लाइ सोचे। अच्छा, मुतबादिल त ज़ाहिर आहे पीपल्स पार्टी या नून लीग हूंदी न, ॿिन्ही मां तव्हां कंहिंखे था सम्झो, केरु अचे? पर जेको ई अचे, मुंहिंजी नज़र में जेको आहे न, ग़रीबनि जो हमदर्द कोई कोन्हे अहिड़ो। पर अचे न, अलाह करे कोई अहिड़ो अचे जेको ग़रीबनि जो सोचे। कोई भी हुकूमत आए, 5 साल में मुल्क सही नहीं कर सकता है। जब तक वो एक ही आदमी जो वजीर आजम होगा, 10 साल उसको रहेगा ना, तब जाएंगे कुछ ना कुछ मुल्क के लिए बनेगा। 5 साल में तुम मेरे को नहीं छोड़ रहे, मैं वो मेरे को। 50 साल तुम लोग ने लगाया, मुल्क के अंदर क्या हुआ है? ना पानी दिया है, ना बिजली दिया है, ना नौकरियां दी है गरीबों को, ना घर बार दिया गरीबों को। क्या दिया तुम लोग ने? हाँ, अभी तुम लोग, वजीर आजम ऐसा होना चाहिए जो मुल्क के दफ़ा के लिए सोचे, अपने कौम के लिए सोचे, अपने कुव्वत के लिए सोचे कि हमारे मुल्क पहले क्या था और अभी क्या है। वजीर आजम वो होना चाहिए जो आंखों से आंखें बात मिला के बात करे कोई भी बार मुल्कों का सामने। लोगों का कहना है कि इसने 3 साल में महंगाई कर दी साल है। में महंगाई किया है। ये उसके पास अपने कंपनी और नहीं है, ये सारे कंपनी तो उसका है। पूरा दुनिया में महंगाई है और हमारे मुल्क में इतना महंगाई नहीं है जो जितना ये लोग बोल रहे हैं। हाँ, महंगाई है, चलो ठीक है, तेरी बात है। तुम लोग ने ये गोदामों में जो माल जमा किया, ये किसके लिए जमा किए? हाँ, किसके लिए जमा किया ये मालों को तुम लोग ने? हाँ, ये सारे यही लोग का है बाबा। सारे डाकू लुटेरे सारे पाकिस्तान में जमा है। पाकिस्तान का बेड़ा गर्क किया है लोग ने वहाँ। पाकिस्तान के जो मईशत है, वो तो तुम लोग ने खुद बर्बाद किया है। पूरा सदर का अंदर तुम मेरे को दिखाओ, कौन सा रोड सही बना हुआ है, कौन सा बत्तियाँ लगा हुआ है, कौन से पुल बने हुए? ये तो सिंध गवर्नमेंट है ना, करे दिखावे ना। इमरान खान ने हम गरीब आदमी को मार दिया। इधर ये वायरस गोश्त का, ये महंगा तो पहले ही था, अब वो हर चीज़ पे वायरस आ गया। क्या खाएं? महंगाई इतनी कर दी, बेरोजगार हो गए हम लोग। क्या बोले? मैंने तो पहले भी बोला था, इनको जाना चाहिए। गरीबों को ख्याल ही नहीं कर रही है। अच्छा, अगर ये जाते हैं तो जाहिर है पीपल्स पार्टी, नून लीग मुतबादिल तो पाकिस्तान में अब यही है। तो क्या किसको फिर आना चाहिए? इधर तो सब वही। हाँ, वही सिस्टम चल रहा है, कुछ कह नहीं सकते कौन क्या करेगा आगे, कुछ समझ में नहीं आ रहा अभी। मतलब ये आए हैं, इससे बड़का कोई और आ जाएगा, क्या करें, कुछ कह नहीं सकते। अब अल्लाह ही मालिक है इनका। इमरान खान सही बंदे है, मुल्क के लिए है, आवाम के लिए है। महंगाई तो हर मुल्क में है, लेकिन पाकिस्तान में महंगाई है, लेकिन ये ख़त्म हो जाएगा इंशाअल्लाह ताला। आप क्या कहेंगे कि अदम एतमाद जो है वो लाया जा रहा है इस्लामाबाद में 27 तारीख को, अब क्या कहेंगे, अब इसको वाकई जाना चाहिए या अदम एतमाद कामयाब होगा? 101% इसको जाना चाहिए, क्योंकि ये वज़ीर आज़म बनने ये काबिल ही नहीं है, ना ये अहल है, क्योंकि ये इसको लाया गया है, ये जीता कहीं से भी नहीं है, ये आपने को मालूम होगा। लिहाजा अदम एतमाद की तहरीक बिल्कुल सही आ रही है, ये तो पहले आनी चाहिए थी। इतनी महंगाई कर दी, गरीब लोग किस तरह जी रहे हैं। आप खुद देखो, कारोबार नहीं है, देखो दुकान आपके सामने खाली पड़ी हुई है, कोई है खरीदने वाला? कितनी महंगाई कर दी। तो लिहाजा इसको जाना चाहिए या शहबाज शरीफ को आना चाहिए। तो ये जाता है तो फिर ज़ाहिर है नून लीग और पीपल्स पार्टी है। नून लीग है, क्योंकि उनकी सीटें ज़्यादा है। मेरी नज़र में देखा जाए तो पीपल्स पार्टी बेस्ट है, वैसे नून लीग की सीटें ज़्यादा है, तो उनको ही आना चाहिए। जेको सिंध हाउस ते हमलो, त हमलो त न, ही त नाअहलनि जो टोलो आहे। जॾहिं वज़ीर आज़म ई हिन जो नाअहल आहे, त जेके MNA आहिनि, उहे काउंसिलर जे लाइक़ बि न आहे। MNA जेको हिन खे सिलेक्ट करे हुते मोकिलियो अथऊं, कल्ह हिननि सबूत ॾिनो। इहे ख़तमु त उन ई वक़्तु थी विया, जॾहिं बिलावल भुट्टे हितां जेको आहे त काफ़िलो लॉन्ग मार्च शुरू कयो। उन वक़्त खां वठी बुखलायल आहे, ही ख़तमु थियल आहे। ही सिंध हाउस ते हमलो न कयो त हुननि पंहिंजे अफ़ालनि ते हमलो कयो आहे। हिन वज़ीर आज़म जेके 3.5 साल गुज़रिया आहिनि, मुल्क में रिलीफ न ॾिनो आहे, ख़ासि करे ग़रीब तबिके खे महंगाई जे, पेट्रोल, बिजली, गैस जे मद में। ऐं हिन टाइम जेका मुल्की सूरत हाल जेका सियासी हले पई, उहा हिन जे ख़िलाफ़ वञे पई। ऐं ज़ाहिरी तौर जे चवनि पिया त न्यूट्रल आहे, हिन जे पोयों जेका आहे ऐं जेको उन्हनि जो पुश्त पनाही हुई, उन्हनि शायदि पंहिंजो हथु कढी छॾियो आहे, ज़ाहिरी ईअं पियो लॻे। ऐं आवाम खे रिलीफ न आहे, आवाम शायदि हिन खां बेज़ार आहे। असां पाण बि ॾिसूं पिया त हिन जे 3 सालनि में बेरोज़गारी, महंगाई वधी आहे, हिन आवाम खे को रिलीफ ख़ासि न ॾिनो आहे। अच्छा, जेकॾहिं अदम एतमाद जी, चलो ठीकु आहे, रिथ कामयाबु थी वञे थी, हटी थो वञे, पोइ हिते त हिकिड़ो नवाज़ लीग, ॿियो पीपल्स पार्टी आहे। तव्हां छा था सम्झो, ॿिन्ही मां बेस्ट केरु थी सघंदो जेको मुल्क खे हलाए सघे? उन में ॾिसो, नवाज़ शरीफ़ खे, नवाज़ शरीफ़ जे नवाज़ लीग पार्टी खे जेको आहे सो हिन टाइम ज़ाहिरी जेको मीडिया जे ज़रिए ॿुधूं पिया त PM जो ऑफ़र आहे, पर उन्हनि जे लाइ बि मुश्किलात थींदो, छो त मुल्क महांगाई जे वर चढ़ियल आहे। मुआशी जे हिसाब सां मुल्क में जो आहे तमामु बहरान आहे, उन जे लिहाज़ सां बि उन्हनि खे मुश्किलात थींदो। ही जेको टेन्यूअर 15 महीननि जो बचे थो, इन खां अॻिते ॾिसजे त छा पॉलिसी था रखनि ऐं मुल्क जे लाइ, आवाम जे लाइ, ग़रीब आवाम जे लाइ। हिन वक़्तु बि जेका पॉलिसी आहे, उहा महंगाई आहे ऐं मईशत जेका आहे, उहा हिन टाइम तमामु जेको आहे मथे चढ़ियल आहे। अॼु बि ॿुधो आहे मीडिया जे ज़रिए त आयल जेको आहे, तेल जेको आहे खाइण पीअण वारो, उहो महांगो थी वियो आहे, 500 खां क्रॉस करे वियो आहे किलो। इहे शयूं जेके आहिनि, ईंदड़ हुकूमत जे लाइ बि चैलेंज आहिनि ऐं हिन जे लाइ बि चैलेंज आहिनि। ये जो सिलेक्टेड हुकूमत है, इसके बस की बात नहीं है कि इस हुकूमत को चला सके वो। और उसके बाद अगर कोई भी नया सेटअप आएगा, वो खालिसतन जमहूरी सेटअप होगा और इन उसमें ये तमाम जमहूरी जो जमातें हैं, वो अपना किरदार अदा करेंगी और इस मुल्क की बेहतरी के लिए मज़ीद कानून साजी करेगी और इस मुल्क को जो है तरक्की की राह पर गामजन करेगी। क्या कहेंगे आप कि अगर ये अदम एतमाद जो है वो रिथ आ गई है, अगर ये अदम एतमाद कामयाब होगी, नाकाम होगी, आप क्या समझते हैं? मुझे लग रहा है जिस तरीके से 3, 3.5 साल हो गया इस हुकूमत को, PTI हुकूमत को, इन्होंने जितने भी लोगों से दावे किए थे, वादे किए थे, वो बिल्कुल पूरा ना होने के बराबर है। आप देखें, आए दिन महंगाई आसमान पे जा रही है और लोग तंग आ चुके हैं। इसी बड़ी वजह यही है कि इनके MNA कुछ चाहते हैं कि वो अपोजिशन को वोट दें, ताकि इस हुकूमत से जान छूटे और बेहतर एक हुकूमत आई, चाहे और मखलूत हुकूमत हो, चाहे किसी भी सूरत में हो, ताकि इस आवाम को रिलीफ मिले। अगर रोटी, कपड़ा और मकान आवाम को नहीं मिलेगा, तो लाजमी सी बात है, मेरे ख्याल से इस हुकूमत का कोई फ़ायदा नहीं है वजूद में। अच्छा, मेरा दूसरा सवाल ये कि अगर ये हुकूमत चली जाती है, पीछे तो ज़ाहिर पीपल्स पार्टी और नून लीग मुतबादिल तो वही हैं, तो आप किसको सपोर्ट करेंगे? कौन इस मुल्क को बहरान से निकालेगा? देखो, होना तो ये चाहिए कि नौजवान क़यादत होनी चाहिए, जैसे कि चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब जो है ना। लीड कर रहे हैं और ये काफिले को लेके रवा दवा है। मगर चेयरमैन साहब ने खुद भी ये कहा है कि मैं समझता हूँ कि नून लीग का शहबाज शरीफ बेहतर एक वज़ीर आज़म साबित हो सकता है। अगर उनको वज़ीर आज़म बनाते हैं, मुश्तरका जो अपोजिशन है वो अगर वज़ीर आज़म बनाते हैं उनको, तो ये एक बेहतर वज़ीर आज़म साबित हो सकता है। होना तो चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब को चाहिए, क्योंकि एक नौजवान क़यादत होगी और आप देख रहे हो कि हर स्ट्रगल पे, हर सिस्टम पे चेयरमैन बिलावल भुट्टो साहब दिन पा दिन मकबूलियत की सीढ़ियाँ चढ़ते जा रही हैं। वो जमा हो चुकी है, क्या समझते हैं कि वज़ीर आज़म जाएगा या नहीं जाएगा? अगर ये जाता है तो दूसरी हुकूमत कौन सी आनी चाहिए? मुझे इस सवाल का जवाब। जनाब इमरान खान, मैंने पूरा नेट के अंदर भी कहा है और गवर्नर हाउस के अंदर खड़े होकर कहा है, समझ रहे हैं कि वज़ीर आज़म जा चुका है। आप इत्मीनान से रहें कि वज़ीर आज़म जा चुका है और पूरी दुनिया की 19 करोड़ 70 लाख आवाम वोट जो है ना नीचे फेंक चुके हैं कि हम इमरान खान को नहीं देंगे। फिर इतमादी वोट आज असम्बलियाँ तोड़ दे इमरान खान, अगर मुझे जीत के बता दे ना कि जीत के पहले की तरह सीटें लेके, तो मैं ये गर्दन तोहफे में दूंगा इमरान खान को। मैं दुनिया के अखबारों के अंदर ये फाइल गवर्नर की मेरे पास मौजूद है। जब गवर्नर इमरान खान का पैसे मांगता है गरीब आदमी को नौकरी के लिए, तो फिर इमरान खान का क्या हक है कि वो आवाम को ऊपर लेके जाए और नीचे फेंके और फिर के हमें वोट दो। ये बात आप दिल से निकाल दें कि चले भी जाते हैं तो मुतबादिल ज़ाहिर है पीपल्स पार्टी और नून लीग है, तो क्या समझते हैं ये दोनों फिर मुल्क को आगे ले जा सकेंगे? आगे बिलावल का सिर्फ एक बात के ऊपर है, बिलावल अगर सिंध के अंदर हमारी जो ज़्यादतियाँ हो रही है, हमारे लोगों के साथ जो जुर्म हो रहे हैं, एमएलए एमपीए जो सिंध के हमारे यहाँ के जो गरीब लोगों आवाम के साथ जो ज़्यादतियाँ हो रही हैं, उनको मार रहे हैं, उसके ऊपर नोटिस नहीं हो रहा है। बिलावल इस टाइम उसका चांस है। अगर बिलावल ने अगर every time he confuse and problem too much and in people but have and no money and no working। अगर बिलावल इनकी सपोर्ट करता है गरीब लोगों के लिए, तो पूरा पाकिस्तान बिलावल को वजीर आजम बनाएंगे। अगर बिलावल गरीब आदमी की सपोर्ट नहीं करता है, पैसे जैसे अगर हालात रहे, तो बिलावल सिंध से भी हारेगा। अगर बिलावल हमारी गुर्बत, हमारी सिंध के ऊपर गौर करेगा, हमारी परेशानियां के ऊपर गौर करेगा, मेरा भी ये मुतालबा है कि मैं इंडोनेशिया और पाकिस्तान के दरमियान हूँ और मैं सबसे पहले पुराना कारकुन हूँ मैं, और सबसे पहले मैं पुराना कारकुन हूँ पीपल पार्टी का। मेरी ख्वाहिश के मुताबिक बिलावल को चांस मिलना चाहिए, बिलावल को चांस मिलना चाहिए, मिलेगा। सवाल ये है कि वो मसाइल को हल करे। अदम एतमाद जी रिथ जेका आहे उहा जमा थी चुकी आहे। छा था सम्झो त जेकॾहिं इहा कामयाब थी वञे, वज़ीर आज़म इमरान खान हटी थो वञे, त ॿी का मुतबादिल हुकूमत कहिड़ी था सम्झो ईंदी? इमरान खान 3.5 साल जेके हुकूमत कई आहे, उन में अवाम खे को रिलीफ मिलियो? जेको रिथ पेश कयो वियो आहे अदम एतमाद जो, हाणे ज़ाहिर आहे इहो त तव्हां मीडिया में बि ॾिसो था, हर शइ में इहो हले थो पियो त हिन महिल इमरान खान जेको आहे सो महांगाई एॾी कई आहे त सॼे पाकिस्तान जी आवाम जेका आहे सा उन खां तंग आहे, जंहिंमें सिर्फ़ु असां इहो न चवंदासीं त को सिंध, पूरो पाकिस्तान, अल्हम्दुलिल्लाह सॼो पाकिस्तान इन मां तंग आहे। हर कोई इहो थो चाहे त इन वज़ीर आज़म खां असांजी जान छुटे। ऐं रहियो ॻाल्हि इहो अदम एतमाद जेको कामयाबु थो थिए, त पोइ इन ते ॾिसो न, पार्टियूं आहिनि जीअं नून लीग आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे, पंहिंजे ॿियूं पार्टियूं आहिनि। ज़ाहिर आहे हर को पंहिंजो अक्सरियत ज़ाहिर कंदो, पोइ जंहिंजी बि अक्सरियत थी आहे, ज़ाहिर आहे उहो ई वज़ीर आज़म थींदो। ऐं असांखे इहो माना के आहे, हिननि जे मथां जेको बि अचे उहो पाकिस्तान जी ख़ुशहाली जो ख़्यालु रखे ऐं पाकिस्तान जे अवाम खे रिलीफ मिलणु खपे। पोइ कहिड़ी बि केरु बि चाहे पंहिंजो वज़ीर आज़म बणे, कहिड़े बि पार्टी जो। जेकॾहिं असां चऊं था नौजवान क़यादत आहे बिलावल भुट्टो साहिबु बि, अगरि जेकॾहिं उनखे मिले थो त अलाह करे, छो इहो आज़माइल न आहे। ٻيا جيڪي به آهن سي آزمايل آهن ۽ بلاول ڀٽو صاحب جيڪو آهي اڃا آزمايل نه آهي اهو جيڪڏهن اچي ٿو ۽ ملڪ کي سنواري ٿو ۽ پاڪستان جي عوام کي رليز ٿو ڏئي ته پاڪستان جي لاء تمام بهتر ٿيندو. آئون هڪڙو حقيقت ڳالهه ٿو ڪريان عدم اعتماد جي رٿ ۾ انشاء الله پاڪستان پيپلز پارٽي ڪاميابي ٿيندي ڇو ته نه نه ڇو ته هي عمران خان مهانگائي ڪئي آ غريب ماڻهو ايڏو پريشان آهن چڪي ۾ پيڙ ۽ هڪڙي ٽيم ئي ماني کائن ٿا ٻه ٽيم جيڪو فاقه ڪشي سان گذارن ٿا ۽ اسان جي سنڌ ۾ تمام گهڻي غربت آ سائين مراد علي شاهه انهن جا تمام ٿورائتا آهيون انهن ڪوشش ڪئي آهي پر عملي ڪم ڪري ڏيکارن رڳي ڪوشش نه بلاول ڀٽو کي ۽ جميل سومرو کي به اسان هڪڙو رڪويسٽ ٿا ڪريون سائين اوهان سنڌين لاء ڪجهه سوچو سنڌ لاء سوچو سنڌ پنهنجو صوبو پٺتي پيل آهي انهي لاء ڪجهه ڪريو سنڌي عوام ڪيڏي پريشان آهي بکون ڪاٽن پيا مهرباني ڪري سنڌين جي ڪجهه پوئواري ڪريو ۽ هميشه اوهان کي ڪامياب ڪرڻ وارا سنڌ وارا آهن اوهان کي عزت ڏيڻ وارا سنڌ وارا آهن جان قربان ڪرڻ وارا سنڌ وارا آهن. عدم اعتماد ڪي جو رٿ هي وو جمع هو چڪي هي اپوزيشن ڪي طرف سي آپ ڪيا سمجهتي هين ڪي اگر يي ڪامياب هوتي هي وزير اعظم چلي جاتي هين تو متبادل ڪون هو سڪتا هي نيوٽرل همين بتائين. وزير اعظم جو چيئرمين صاحب ني فيصله ڪيا هي ڪي وو نون ليگ ڪي طرف سي هونا چاهيي ڪيونڪه هماري سياست سياسي قيادت اس ٽائيم بهت ايڪٽيو هوئي هوئي هي وو نون ليگ ڪو آفر ڪر رهي هي تو نون ليگ ڪا وزير اعظم هونا. وزير اعظم ڪي جاني ڪي ڪيا مطلب وجوهات ڪيا هي. مهنگائي بي روزگاري لوگو ڪي گهر توڙي جا رهي هين ايڪ انسان کانا نهي اڇي ايڪ ٽائيم ڪا اڇي سائيز کا سڪتا بي روزگاري. عدم اعتماد ڪي جو تحريڪ چلي هي ساري اپوزيشن متحد هو چڪي هي اس وقت جو لوگ عدم اعتماد ڪا مذاق بناتي ٿي ڪي عمران خان اسمبلي مين عدم اعتماد اگر بل پيش هوتا هي تو باري تعداد مين ووٽ ليڪر ڪامياب هوگا وو دوڙي آپ ني ديکي پنجاب بلوچستان سندھ ڪراچي تو وو دوڙي اس اپوزيشن هماري زرداري صاحب ني جو ان ڪو دوڙي لگوائي هي اس ڪي بعد ان ڪو يه علم نهي ٿا ڪي ان ڪي اپني جو اسمبلي ڪي ممبران هي وو هي اپوزيشن ڪي ساٿ هي ڪيونڪه اس ڪي نالائق اور سليڪٽيڊ جب آتي هي ملڪ پر مسلط هوتي تو وو ملڪ ڪي معيار ڪو سنڀال نهي سڪتي انهون ني مهنگائي ڪي بجلي گيس ڪي قيمتون مين روز بروز اضافه هوتا چلا جا رها هي اور جب يه اپوزيشن مين ٿا تو ڪهتا ٿا ڪي مين ملڪ مين مهنگائي ختم ڪر دونگا. آپ ڪيا ڪهين گي اگر وزير اعظم چلي ڀي جاتي هين تو متبادل ڪس ڪو آنا چاهيي. جو اپوزيشن ني فيصله ڪيا متبادل تو وهي آئي گا. همارا چوائس بلاول هي. اڇا نوجوان اس ليي. جي همارا چوائس بلڪل بلاول هي. ڪيا وجه هي ڪي سب عمران خان ڪي خلاف هي بات ڪر رهي هي. عمران ڪل ڪل آپ ني سب ڪچھ ديک ليا سندھ هائوس پي حمله هوا اس ڪي علاوه خلاف نهي هونا چاهيي اور ڪيا هونا چاهيي همي صرف قيادت بولي اب گورنر هائوس هماري سامني هي هم يهان پي جا ڪي احتجاج مي بيٺ جائين گي پورا عدم اعتماد تڪ احتجاج مي بيٺ جائين گي. اڇا 5 سال پوري ڪيي تو ڪيا هوگا ملڪ مي. آپ ڪي سامني هي 3 سال پوري ڪيي 5 سال پوري ڪري گي تو ڪيا هوگا آپ خود ديک لينا. ڀائي يي ڊي چوڪ مين کڙا رها اس ني بولا مهنگائي هوگا وزير اعظم چور بل جلائي سب ڪچھ ڪيا ابي ڪون چور هي اتنا مهنگائي هوا هي سب ڪچھ ابي چور ڪون هي. جي اڄ پاڻ بي اعتمادي جي رٿ تي پاڻ ڳالهه ٻولهه ڪئي سون شهرين سان شهرين جو چوڻ آهي ته عمران خان گذريل ٽن سالن ۾ جيڪا مهنگائي ڪئي آهي اها عوام ڀوڳي پئي جڏهن ته شهرين جو اهو به چوڻ آهي ته بي اعتمادي جي رٿ جيڪا آهي اها ڪامياب ٿيندي جڏهن ته ڪجهه شهرين جو چوڻ آهي ته عمران خان تمام بهترين سياستدان آهي جيڪڏهن ان کي پنج سال پورا ڪرڻ ڏنا وڃن ها ته شايد هو ملڪ ۾ خوشحالي آڻي سگهي پيو پر گهڻي ڀاڱي جيڪا شهرين سان پاڻ ڳالهه ٻولهه ڪئي آهي انهن ۾ جيڪي نوجوان به شامل هيا انهن جو چوڻ آهي ته بي اعتمادي جي رٿ ڪامياب ٿيندي ۽ وزيراعظم عمران خان گهر ويندو جنهن کان پوء متبادل گهڻن جو قاضو شهرين جو چوڻ هو ته متبادل پاڪستان مسلم ليگ نون جو ئي اچي سگهي ٿو پر ڪجهه جيڪي شهري هيا انهن جو چوڻ هو ته نوجوان بلاول ڀٽو زرداري آهي ان کي اچڻ گهرجي، اهو ئي ملڪ ۾ خوشحالي آڻي سگهي ٿو، متبادل ان کي ئي اچڻ گهرجي. اڄوڪي هن پروگرام سان پنهنجي ميزبان بشير سنجراڻي ۽ ڪئميرا مين غلام مصطفيٰ رند کي ڏيندا اجازت. الله واهي.